भगवान जब भी देवेला छप्पर फाड़ के देवेला। जब ली है नु तो बहुत गलत जगह से फाटी। ये फाटी तो फाटी लेकिन साना घटी। राउर बेटा लव मैरिज करे जाता। प्यार में दिल धतूरा हुआ, फटा पैंट प्यार पूरा हुआ। अभी भोजपुरी के देखे वाला लोग बा उस सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। आज हम जौना फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आइल बानी। ई फिल्म के नाम है वेलकम। अगर हम बात करें भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के, जौन भोजपुरी फिल्म बनल बा वेलकम, एकरा में एक्टर बाड़न यूट्यूबर मनी मिराज और उनकर टीम के सह कलाकार लोग। मनी मिराज एगो ऐसा नाम है जौन कि हमने के समाज के गाली गलौज के वीडियो के रूप में यूट्यूब पे लैलस, सोशल मीडिया पर लैलस और वो गाली के इतना प्यार दुलार दिल गई कि मनी मिराज सुपरस्टार हो गए। और सुपरस्टार ये कदर भैलन कि भोजपुरी भाषा में आईपीएल के कमेंट्री बॉक्स में पहुंच गईलन। ओकरा बाद सफलता के परवान चढ़त गईलन। सीला हौका, बॉयफ्रेंड को धोखा दो, एक बार भी हमको मौका दो गाना से सफलता के नया मुकाम हासिल कैलन। और ओकरा बाद भोजपुरी के जानल मानल राइटर जे कि निरहुआ रिक्शा वाला, पटना से पाकिस्तान फिल्म के राइटर वेलकम मूवी लिखलन। अब अगर हम बात करें फिल्म के, तो फिल्म ग्रामीण पृष्ठभूमि से लेके प्यार के परवान तक और कॉमेडी के मुकाम तक हर पहलू के छूते हुए एगो संपूर्ण इंटरटेनमेंट और मनोरंजन के पैकेज के रूप में ये फिल्म के राइटर, डायरेक्टर और प्रोड्यूसर जनता के बीच में लेके आयल बाड़ा। मनी मिराज के अगर वीडियो देख ले खबर सब यूट्यूब पे, तो वो में गाली गलौज के बिना एको डायलॉग ना हो खेला। जैसे भोजपुरी फिल्म, भोजपुरी एल्बम इंडस्ट्री में बिना ढोढ़ी, जोबन, लहंगा, ब्लाउज और हीरोइन के पेट के प्रदर्शन के बिना भोजपुरी गाना के कल्पना कैल भी अपने आप में धोखा बा। और सही मनी मिराज के जितना भी वाइन्स बा, जितना भी यूट्यूब पर उनकर वीडियो बा, ओकर बिना गाली के एको डायलॉग पूर्ण ना हो खेला। लेकिन ओकरा से विपरीत, ओकरा से परे हट के ये जौन वेलकम बा मूवी, एकरा में काबिले तारीफ एक्टिंग कैले बाड़न। और राइटर के जौन डायलॉग लिखल बा, ओकरा साथे ये फिल्म के हर कलाकार इंसाफ कैले बाड़न। इंसाफ यानी कि डायलॉग बोलत समय एक्सप्रेशन और डायलॉग के वो गुणवत्ता, डायलॉग के वो वजन और वेट और वो डायलॉग के मकसद, हर चीज़ बेहतर तरीका से डिलीवर कैल गई बा। रउआ सब एक मनी मिराज के यूट्यूब पर वीडियो देखले हो खब जा, उनका एक्टिंग, उनका टीम के प्रोत्साहित भी कैले हो खब जा। जौन ना के विपरीत फिल्म बा, जौन की पारिवारिक कॉमेडी फिल्म बा, जौन फिल्म में मनी मिराज बिना गाली गलौज के डायलॉग बोलताड़न। ये एगो नया रूप रउआ सब के कैसन लागल है, अपन विचार कमेंट बॉक्स में वैसे बताए। रउआ सब के ट्रेलर कैसन लागल है, कौन डायलॉग सबसे बढ़िया लागल है, उहो रउआ सब कमेंट बॉक्स में वैसे बताए। कहे से कि अगर हम मनी मिराज के यूट्यूब के वीडियो के बारे में बात करें, तो रउआ सब लागी कि अश्लीलता फैलावे वाला आदमी के हमने के समाज स्टार बना देलास। तो भोजपुरी के जवन सिंगर बाड़न लोग, उ कौन दूध के धोवल बाड़न लोग। सोशल मीडिया पर विरोध कैला के बाद कुछ दिन चुप रहेला लोग, फिर अंगूरी से ढोड़ी खोदा ही लागेला, जोबन और पेट के प्रदर्शन होखा ही लागेला। जब समाज ढोड़ी, चोली, जोबन और माई बहन के गाली गलौज के ही पसंद करता, तो कोई काहे ना एकरा के कैरियर बना के
अपन जीविकापार्जन करे लाको। कहे से कि कोनो चीज़ के समाज ही बनावेला और समाज ही बिगाड़ेला। तो आजकल हमनी के समाज इस सब चीज़ में ज़्यादा रुचि रखता, तबे तो इस सब चीज़ के दिन दुगुना रात चौगुना बढ़ोतरी होखता। खैर अभी फिल्म कैसन लागल हा, फिल्म कैसन बा, रउआ सभे के ट्रेलर कैसन लागल हा, कौन डायलॉग सबसे बढ़िया लागल हा, अपन विचार कमेंट बॉक्स में अवश्य बताइब जा रही। ऐसा ही भोजपुरी फिल्म के ट्रेलर, गाना और भोजपुरी इंडस्ट्री से जुड़ल खबर और जानकारी देखे खातिर सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर ली जा। अगर ये वीडियो रुआ सब है यूट्यूब पर देखता नहीं जाता तो आज के वीडियो में इतना ही। अगला वीडियो में फिर मुलाकात हुई, तब तक खातिर हमरा के विदा दी जा। नमस्कार।